ब्रह्मा ऋषि भारती छंद पदमालिनं पुष्पं ध्यायित्वा नास्ति ज्योतिं बड़ा पलटा ओम यथा इंद्रसेन्द्राणीं यथा रामदेवश्चोषितां यथा धूपनाशब्रह्माणीं यथा शान्तनो गंगां यथा नरस्य दमयन्ती यथा सौदासस्य मदयन्ती यथा प्रणवचोर्वशीः यथा ओम स्वस्तिः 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 ओम गणस्वस्तं मनोसे गणस्वस्तं वत्सजनं स्वाहं वत्सजनं वत्सजनं आसूदं देवाय नमः वरुणदेव वरुणदेवाय आसनं पावासनमहं
वरुणदेवाय विशतेः पादोयरपाद्यं भद्वारन्दनाघर्षुनित्यं पुष्टां परेते स्वामीहं पौहेश्यं वरुणदेवामिषतेः बन्धो नमाहं सिन्धुरीव प्राब्धनेषु हिंसनाशो भातप्रम्यं पतन्ति यो हम तस्य धारं सोमवारिं भट्टाभितिं नमानहं समर्पयामि होरात्रिं वार्षिकनक्षत्राणि रूपमस्मिन् व्याप्तमिश्रणेशाणं मुम्बैशाणं सर्वकमैशाणं वरुणदेवं सते पुष्पाणि वसतं ततो धूपदीपं संस्कारं कुर्याम् छोटा बढ़िया नौटा कलर बोलिए अच्छा छोटा बर्दन ये देखिए इक्षणं प्रक्षणं शिवतां चापकण्ठं धर्मुद्रां महाबुद्धं धूपं दीपं शुद्धिः प्रकटितं घंटोटी बजा घर बजे भाई ओ घंटो बजा देवेशं त्रिलोक्यं तिमिरामहं याडन बोलो यार गाना घर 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 बजा गिरी